राम राम सा। आज मैं शिव जी भगवान शिवरात्रि कथा बताऊं। तो काई काई रेवे शिव जी भगवान री, करो शिवरात रो व्रत, तो कीकर कथा है जब आ कथा रो बताऊं मैं। एक दिन रो समाजोग रेवे, जको एक शिकारी रेवे। शिकारी रेवे जको काई करे के वो जावे शिकार करने। शिकार करने जावे तो छोटा छोटा उने टाबर रेवे, वो शिकार करने वो पेट भरे, दूजो की काम नी करे। यूं करता करता काई करे के वो शिकार करने जावे तो वो बेल पत्र रे माथे छिड़ जावे। उने ठा कोनी के भाई नीचे शिवजी भगवान रो स्थान है जको मैं ऊपर चढ़ियोड़ो हूँ। बा यूं करने काई करे के एक मिर्गी आवे, मिर्गी चरती चरती फिरती फिरती आवे के वे पता बाजिया, पता बाजिया के कोई न कोई शिकार आयो। के वो काई करे के वो शिकार वो खेंचे, गोफण खेंचे। के काई करे के वा, वो बेल पत्तो रो पत्तो टूट पड़न विने माथे पड़े, टिपका टिपका पड़े। शिवजी भगवान माथे, मूर्ति माथे, नोदिया माथे। यूं करता करता वा मिर्गी लेन, मिर्गी ने कहे के थने मैं तो खाऊं के मारने। जण मिर्गी केवे के मारे नैना नैना बच्चा, आज तो मने खाओ मती, एने मैं काले आऊं भजनों री बादी, जको मारे धणी ने पूछने आई जाऊं ने, थे खाई जाइजो, मारे दो टाबर है नैना नैना। जण वा कहे, वो कहे, मैं तो भूखा मरूं के, मैं तो मारूं। अमे वो यूं करने जिद करे, जिद करे जण काई करे के ने बा हाथ जोड़ मिर्गी केवे के नहीं के आज तो मत खाओ, आज तो मने जाऊं दो, मैं भजनों री बादी कटे नी जाऊं, एन मैं पाछी आऊं। यूं करता करता वा मिर्गी तो जावे बिच्यो कने। एने दूजे दिन काई करे के वो मिर्गो फिरतो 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 बो चुगो करतो करतो आई जावे। बो चुगो करतो करतो आवे के पता बाजे के आज तो शिकारी आयो के, कोई न कोई शिकारी आयो। शिकारी आयो के देखे के वो है जू जू वा बंदूक री वा खेंचे के वा उन बेल पत्तर रे माथे, उन पत्ता रे माथे पड़े। पत्ता रे माथे पड़े, पत्तो टूट पड़न वो टिप टिप टिपका पड़े। अमे वो शिवजी भगवान रे मुंह ने नोदे माथे पड़े। अबे यूं करता करता वो केवे के मैं तो थने खाऊं के, के मने काई खावे के मैं घरे जाऊं के, जको भजनों रे बाद मैं काल आई जाऊं। मैं तो मारा टाबरों समेत मैं आई जाऊं। के नी के नी आवो के, अरे मैं आई जाऊं, थे आज मैं आई जाऊं के। यूं करता करता वो जावे, जावे मिर्गी ने जाए ने बात बतावे के आ बात रह गई, आ बात पहली मार में री के। मने मिलियो शिकारी, जको मार माथे ही बंदूक भाई, जण मैं तो उने हाथ जोड़न कियो, मने बच्चों रे वास्ते भेज पाछी। जो ए तो बच्चा है, अने थे अण बच्चों ने पाल मोटा करजो, मैं तो भजनों री बादी जाऊं। के जण मैं अटे काई करूं, मने कियो, मैं ही भजनों री बादो हालूं के, मैं कीकर पालूं? लुगाई तो रहत बेर होरदर पाल दे, पण मैं कीकर पालूं? मारू तो नी पालीजे। वा आगे आगे तो मिर्गी, नी आगे आगे तो मिर्गो, लारे लारे मिर्गी, एने वे दो बच्चा चारों ही गया, चारों गया के पता बाजिया, क्योंकि दो बुलाया ने दो फिर आया, मैं तो न्याल रेगो, मारे तो ये चार आयगा, कई दिनों रो मारो शिकार रेगो। अब वो गोफण बावण ढूको, के वा गोफण बावण ढूको, के वा मिर्गी केवे के भले ही बाई दे भाई गोफण, ए मो चार ही आया, ए चार ही मो कने हुआ। अब वो गोफण बावण ढूको के जितेन भगवान आया, विष्णु भगवान, अटने ब्रह्मा जी आया, ब्रह्मा जी आया साधु रो भेख करने, विष्णु भगवान आया साधु रो भेख करने। के झट कियो के भाई काई करे यूं? के मारे तो मने खावणा जरूरी है के मैं तो भूखो मरूं। वा के नीचे उतर के, नीचे उतरियो। एने कियो के इने खावणा, जानवरों ने खावणा की नी रे। के जणे काई करूं? के काई करे थू? के मैं तो की नी करूं, मैं तो वो ही धंधो करूं। के आज वो धंधो बंद कर। जणे काई करूं? के भगवान शिव जी री पूजा कर, शिव जी री पूजा कर, एने जिता किता देवता जिको री पूजा कर, एने विने हवळ विधि बताई। मन मानी मूर्खों ने हवळ विधि बताई के भाई देख, यूं करनो ने यूं करनो, यूं करने उन गेले घालियो, गेले घालियो। एने कियो के भाई के जाय ने आगे शिवरात आई री है, शिवरात री पूजा करजे, एने आप पूजा कर, एने विन दिन शिवरात रो व्रत करे, उन दिन है जको नीचो आंगणे हूणो, एने ए हैंग विधि विधान करना, काई काई पूजा रे मायने सामान है, सामग्री, जको लेने जाना, एने वा सामग्री ले जाने वने पूजा करनी, काचो दूध, बेलपत्र, चंदन, बीजा ने हैंग वे सामग्री, घी, शक्कर, हेत, बीजो, दही, दूध, ये सब सामग्री थाली में घाल, एने पूजा करो, एने ये काम करो, जको भगवान थाने मेर रही। ए जिनावर मारना, जीव जीव ने लागू रेवणो की नी रेवे। आगे ही अपने धके ही अपने जगह नी है। अटे जीव ने खावा नी तो आगे भी अपने जगह नी है, आगे कोई जगह नी है। वा यूं करने वे भगवान कियो के गेले घालियो विने मनमानी मूर्ख ने, एने जाय ने कियो के ये कर, देवता ने वरदान कर, देवता ने याद कर, एने ये जाय ने ये काम कर, ये धंधा एड़ा कदे नी करना। वा सा घरे गया, घरे गया ने कियो के काई लाया के शिकार? के मैं तो शिकार की नी लाई। दो संत आया, दो संत आया जको मने कियो के थू यूं यूं पूजा कर के। अब क्यों कि शिवजी माथे वे ज्यों वा पिस्तौल खेंची, ज्यों वा शिवजी माथे बेल पत्र माथे हैंग वे पड़िया छोंटा। जण शिवजी भगवान कोप करियो, अने नी तो वे शिवजी भगवान विने मारण दियो। अने नी कोई बात, जिते ब्रह्मा जी आयगा, विष्णु जी आयगा, यूं करने वाणी जान बच गई। अने वो उन दिनों आ कथा स्टार्ट करी। अने एक आसनो करियो ने दोई धणी लुगाई जोड़े हैं जोड़े जाय ने भगवान शिव जी ने आराधना करी कि आज शिवरात है, गेला की खायो ही कोनी, अने वो थारो व्रत है, आज रो व्रत रो व्रत, अने ओ व्रत है जको सुबह काले खुलेला, आज रे दिन नी खुलेला। जको जाय, एन ओ पुट टेम माथे पूजा पाती कर, अने भगवान ने आराधना करनी, और ये पूजा रा सामान है, ले जाय ने आराधना करी, अने भगवान विने आनंद रा वासा और नवानंद रा वासा विने घर रे मायने आगो दियो, पाछो पड़े। देखो भगवान शिव शंकर री मेहर री, जको आई शिवरात रो एकासनो करियो, जको शंकर भगवान विने बेल आया। शंकर भगवान रो शिव जी रो व्रत रेवे, जिन दिन काई करनो के खुला बाला में नी जावणो, चोटी बनाए ने लुगाई स्त्री करे व्रत तो चोटी बनाए ने जावणो। शिव जी भगवान मेहर नी रेवे। एने कोई पुरुष रेवे तो पुरुष है जको अपना बेगो उठणो, लुगाई रेवे तो बेगी उठणी, गंगा जल रो छोंटो ने अने स्नान करनो, दिया करनो, बत्ती करनो, अने एकासनो रेवे विन दिन आंगणे पौढ़णो, मोचार माथे, खाट माथे कदे नी पौढ़णो। भगवान शिव जी भगवान अपने मेहर रेवे, शिव जी भगवान मेहर रेवे तो बस अपणे अन्न धन रा भंडार भर दे, कोई बात री कमी नी आवे। अपने घणे पुरुष रेवे तो घणी पढ़ाई आवे, विद्या आवे। अपणे घर रे मायने कोई बात री कमी नी आवे। बाल है, बच्चो है, छोटा है, मोटा है, हेंग अपने खुश रेवे। भगवान शिव जी री आ कथा करनी बहुत जरूरी है। एने ए सामग्री ले जावणा ने ए इन तरीका हूँ करनो जरूरी है। जय शिव शंकर की, भोलेनाथ की जय है। मारो वीडियो अच्छो लागे तो लाइक करनो और शेयर करनो और सब्सक्राइब करनो बहुत जरूरी।